एक्सप्रेस ये तरक्की जे हवाले सां जेको सो आऊं मतिलबु न आहे त असांजी तरक्की नथी थिए, मगर इन तरक्की उहा तरक्की नथी खपे जेका असांजे डिस्ट्रिक्ट मलीर जे माण्हुनि जी जेका शनाख़त ख़तमु करे। हीअ जेको प्रोजेक्ट आहे मनसूबो आहे जेको मलीर एक्सप्रेस वे हिन वक़्तु मौजूदु आहे जेको खणण जेको हले पियो, ऐं सम्झां थो त बाक़ी रहे सही हिकिड़ो त असां वटि जेके मेगा जे प्रोजेक्ट आहिनि बेरिया टाउन जा ॿिया जेके DH उन्हनि पहिरीं असांजे डिस्ट्रिक्ट मलीर जी शनाख़त उजाड़े छॾी आहे, त केतिरा ई असांजा मक़ामी ॻोठ उन में डिस्टर्ब थी विया आहिनि। बाक़ी हीअ आख़िरी प्रोजेक्ट आहे जेको रहियो खयो, बाक़ी मलीर जेको बची वियो आहे इहो मलीर एक्सप्रेस हिकिड़ी तमामु ख़तरनाक साज़िशी जे तहत पूरे डिस्ट्रिक्ट मलीर जी जेका बाक़ी बचियल जेका शनाख़त आहे उनखे ख़तमु करण लाइ हिकिड़ी वॾी मनसूबाबंदी ऐं साज़िश कई वई आहे। सो उन हवाले सां आउं चवां थो त इहा जेका मलीर जी शनाख़त ख़तमु करण करे मलीर एक्सप्रेस जेको मनसूबो ठाहियो पियो हुजे, जेको मलीर जे हिते माण्हुनि जे ॻोठनि जे माण्हुनि जी जेका असांजी ज़रात जेको मुआशियत आहे मलीर जे माण्हुनि जो उन्हनि खे तबाह कयो पियो वञे, असांजा जेके मक़ामी ॻोठ आहिनि उन्हनि खे जेको थो ख़तमु कयो पियो वञे। इन हवाले सां असां जेके बि हिते मक़ामी जेके बि असांजा ॻोठ आहियूं असां पंहिंजूं ज़िंदगियूं मतिलबु ख़तमु करे छॾींदासीं, मगर इहो मनसूबो असां बिल्कुलु नाकाम बनाईंदासीं छॾींदासीं कोन, छो त हिते असांजा केतिरा ई जेका मलीर में जेका असांजा ग़रीब माण्हुनि जा ॻोठ आहिनि, असां पाकिस्तान पीपल पार्टी खे हमेशह हिते जी माण्हुनि जेको सो वोट ॾिनो आहे। पाकिस्तान पीपल पार्टी डिस्ट्रिक्ट मलीर जी क़यादत ऐं पाकिस्तान पीपल पार्टी या वोटर इहो कॾहिं बि कोन चाहींदा त इहो जेको मनसूबो आहे जेको मलीर जे ग़रीब माण्हुनि जी जेका शनाख़त ख़तमु करणु पियो वञे उनखे इन मनसूबे खे कॾहिं बि असां ठहणु कोन ॾींदासीं।